दो। बदमाशी नहीं करियो, लेट जन को तेज करे ना तो हमा मत दो कर रहे। हाँ, हमा भी बढ़ाए रहो। ऐसो नहीं महिला फर्स्ट नहीं। हाँ, बराबर बराबर करो। का है, हमारी जो माताएं बहनें हैं, बढ़िया उपास होत, और कई प्रकार को उपास होत, कछु जनी धर्म के लाने रती उपासी, कछु जनी देखे देखे रही होती के फलानी जनी रह रही तो हम भी रह आए उपासी। और कछु जनी ई के लाने रती, जे जे सकला। हाँ, फरार होने फिर तो। जैसे ही कातक आउत, तो 15 दिन पहले से अपने घर वाले से प्यार से बोलन लगती, ए जी, ओ जी, सो घरवा फूल के कुप्पा हो जाते। बताओ का बात है? बोले, कातक आ रहो। अरे बोले, कातक आ रहो सो बताओ का करने? बोले, तुम्हें कछु नहीं करने, 1 कुंटल सकला, 1 कुंटल शक्कर, 1 कुंटल आलू, इतनो सामान धर दो, हम 10 दिना में इते पर्याप्त कर लें। मतलब इतनो सामान 10 दिना को पर्याप्त होत। वो इतनो बढ़िया गाना रहत इनको कातक में बढ़िया। हाँ, बड़े भाव से गावती का। ए जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। आपने महीना भर गौर करे हुइए, 4 बजे से, सुबेरे के 4 बजे से छांट की छांट करत। भुनसा देखियो, अब तो महीना निकर गो, हम तो गौर करत रहे अपने गांव में, इतनो बढ़िया भाव रत, इतने भाव से गावती पनवेसरी, गावत जाती बढ़िया लोटा ले 4 बजे से। हो जिनके हम दासी बेई ना मिले। जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। और एक और रत, सब जनियन में चर्चा होए, बोले, बेन एक काम करने। बोले, का? बोले, अपन खो घूमबे चले, अब दर्शन करे। बोले, किते? बोले, चलो कुंडेश्वर चले, रतनगढ़ चले। 300-300 रुपया मिला ले, एक ही ट्रैक्टर में भुसासी भर दे सबरी, एक ही ट्रैक्टर में धांस धांस की। हाँ, वो चली ने। दीपेश बंसल, सेक्रेटरी साहब, जहाँ कहीं भी हो, मंच पर आ जाएं। अपन तो घूमे मथुरा काशी, अपन तो घूमे मथुरा काशी। अपन तो घूमे मथुरा काशी, अपन तो घूमे मथुरा काशी। और एक घर बारे खां रोटी बासी, बेई ना मिले। ए जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। अच्छा, ईमानदारी बताइयो, पुरुष वर्ग से पूछ रहे, जब कातक को महीना आउत तो जितने हमारे भैया हैं, घरवाई तो कड़ जाती, कातक अनावे और घरवाओ ऐसे बैठो रहत मुँह बाएं। कबे आए लौट के, जब रोटी बने जब मिले। नहीं, और रोटी राजा के भी इत्तो पुण्य करें तब तो मोरे तरत होए, तो नरक में जाओ। हम कह रहे बे तो करती पुण्य, घरवा हो जा सुन्न। आओ। घरवा बाट हेरे रत, कबे घरवाई आए और कबे रोटी बनाए। और रोटी जब बने जब पहला फरार हो जाए। थरा में सकला काढ़ ले और धर ले अपने सकला, घरवा ऐसे हेरत सकलन को, जैसे अपन भोजन करिए सो कुत्ता नहीं हेरत, कुत्ता ऐसे देखो। और जैसे ही सकला उठाए सो सकला ही को घरवाए को मोरे। ए बोखाला। एक बेर भी नहीं पूछे कि तुम्हें चाने का नहीं। ये तो पूरे सकला जब समाप्त हो जाए, फिर घरवाए के लाने रोटी बने। एक दार का भओ, एक जनी जोन वो पूरे गांव घिरने, वो कौन सो दिन रत दीक्षा? ये तो माइक में हो कहो, का माइक कहाँ गओ? ओरियन में। अच्छा, तुम रही हो पास ही? हम नहीं, मम्मी रहती हैं, ठीक है। अच्छा, तुम रहे भी नहीं गए, तुम्हारी गांठ तो कोरा जाए तीन ही दिना में। भगो। तुम उपास नहीं कर सकत। का के खावे की चटू धरी। हम 9 दिना तो रहत, वो तो हम पुण्य कर लेते, का करने? ई के बाद फिर टुन्न कर ले। हाँ, वो तुम्हारे हाड़ कर लेते। नहीं, वास्तव में जोन दिना वो पूरो गांव घेरने आउत, ऊ दिना बड़ो कठिन व्रत रत। जब तक पूरे गांव को परकम्मा नहीं हो जाए, तब तक फरार नहीं कर सकत। एक जनी ने कही, आज तो दिन भर हो जाने, सो इतनी बड़ी हड़िया में 10 किलो सकला अच्छे ठूस ठूस के भर दे, और एक थारी धर दे, ऊपर से धर दे एक पथरा, और चार पांच हते उनके मोड़ई मोड़ा। कही, बेटा। कही, हाँ मम्मी। कही, आगी नहीं बुझ जाई भटिया की? कही, हाँ मम्मी। बढ़िया जे कड़ गई परकम्मा खुंगाव जा रही। ए जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। गाउत गाउत अब भैया बिलात टेम लगत, कौन गाँव हल्को वाला। गाउत जा रही, जिनके हम दासी बेई ना मिले। अब 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, 4 घंटा के बाद आवाज बदलन लगी फिर उनकी। गाउत जा रही, जिनके हम दासी बेई ना मिले। अब दिन भर की भूखी, कहने, ओलाते जो चली जाए, टोड़े वाई फुगा रहे, ते फुदर फुदर कर रही, ओलाते चलो, हमें भूख लग रही। गाउत जा रही। एक बात है, जनियन को गावो और बजावो, आपने सुने हुइए, चाहे वे गजल गावें, चाहे गारी, चाहे कव्वाली, चाहे लोकगीत, उनको ढोलक 100 बजत, ढोल ढोल पक पक, ढोल ढोल पक पक, ढोल ढोल पक पक, ढोल ढोल। 100 ढोल बजे, पूरे गाना गवा लो एक ही ताल में। और इन्हें सांस लेवे की जानी रह जानकारी के सांस किते भरने, जिते चाहे सांस भर ले तो गाव जाएं। हो जिनके हम दासी बेई ना मिले। हो कहूँ ना मिले, गोटा के जहाँ भीतरे। हाँ, अब गाँव जा रही, चली जा रही। जब 3, 4, 5 घंटा हो गए सो गाँव जा रही, जिनके हम दासी बेई ना मिले। पाँच छह मोड़ी मोड़ा आगी बारे ही रहते, उनके कहना, "का रे मम्मी कहे चढ़ा गई हड़िया में?" कहला, "चल देखें।" सुनन ने एक लकत जलाई, वो थरा फेंक दओ माए। एक ने हाथ डारो, कहना, "इमें तो चिकत है।" एक मोड़ा हतो होशियार, कहने, "ते नहीं जानत, हम जानत।" बोले, "आओ इतनी पेनी लकड़िया।" ऊने गुच्चो सो में सकला भी देवाओ। अरे कहला, "इमें तो सकला आया है।" कहला, "गुच्च, गुच्च, फिर कहूँ गुच्च।" फिर गुच्चे सो फिर सकला। अरे कहला, "गुच्च, गुच्च, फिर कहूँ गुच्च।" फिर गुच्चे सो फिर सकला। अरे कहला, "गुच्च, गुच्च, फिर कहूँ गुच्च।" उन मोड़ई मोड़न ने गुच्च गुच्च के लकइया पूरे हड़िया के सकला बाहर निकाल लए। और चार पांच और मोहल्ला के बुलाए, मोड़े मोड़ा सकला खतम, और हड़िया कर दई औंधी। और जब बे जनी लौटी, और जब बे भीतरे पड़ी सो सकला के बकला एड़ियन में चिपकत गए, और जब हड़िया औंधी देखी, तो तुरत ही इनको गाना बदल गओ। का गान लगी? कि जिन खों रईती में उपासी, बेई ना मिले, जिन खों रईती में उपासी, बेई ना मिले। जिन खों रईती में उपासी, बेई ना मिले। जिन खों रईती में उपासी, बेई ना मिले। बाहर खड़ी करिन के कंडा करजा सबने खा लए, पड़ोसन कने का हो गओ? बोली, मोड़ई मोड़न में खा लए सकला, मोड़ई मोड़न में खा लए सकला, मोरे लाने जे धर दए बकला, मोरे लाने। पड़ोसन कने सो आज मठा पी के काम चला लो, सकला नइयाँ सो। बोली, हाँ जीजी। ए मठा के पिए से, हाँ, हाँ, मठा के पिए से मोखां उठत है खांसी, बेई ना मिले, जिन खां